सामीन अस्सलाम वालेकुम। आज 15 ज़िलक़ादा 27 जून है और आज की ख़बरों का आगाज़ जनाब कारी इनामुल्लाह साहब की तिलावत कलाम पाक से किया जा रहा है। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अम्मा यतसाअलूना अनिन नबइल अज़ीम अल्लज़ी हुम फ़ीहि मुख्तलिफ़ून। कल्ला सयअलमून सुम्मा कल्ला सयअलमून। अलम नजअलिल अर्ज़ मिहादन वल जिबाला औतादा व खलक़नाकुम अज़वाजा व जअलना नौमकुम सुबाता व जअलना अल-लैला लिबासन व जअलना अन-नहारा मआशा व बनैना फawqakum sab'an शिदादा व जअलना सिराजन वहाजा व अंज़लना मिनल मुअसिराति माअन सज्जाजा लिनुख़रिज बिही हब्बन व नबातन व जन्नातिन अल्फ़ाफ़ा। इन्न यौमल फ़स्लि कान मीक़ाता यौम युनफ़ख़ु फ़िस्सूरि फ़तअतून अफ़वाजा व फ़ुतिहतिस समाअु फ़कानत अबवाबा व सुय्यरतिल जिबालु फ़कानत सराबा। इन्न जहन्नम कानत मिरसादा लित्ताग़ीन मआबा लाबिसीन फ़ीहा अहक़ाबा ला यذوقون فيها بردا ولا شرابا إلا حميما وغساقا جزاء وفاقا إنهم كانوا لا يرجون حسابا وكذبوا بآياتنا كذابا وكل شيء أحصيناه كتابا فذوقوا فلن نزيدكم إلا عذابا إن للمتقين مفازا حدائق وأعنابا وكواعب أترابا وكأسا دهاقا لا يسمعون فيها لغوا ولا كذابا جزاء من ربك عطاء حسابا رب السماوات والأرض وما بينهما الرحمن لا يملكون منه خطابا يوم يقوم الروح والملائكة صفا لا يتكلمون إلا من أذن له الرحمن وقال صوابا ذلك اليوم الحق فمن